मुंहिंजा प्यारा देशवास नमस्ते अॼु हिकु दफ़ो ॿीहर नवां नवां मौजू, नवां नवां मिसाल ऐं नवनि नियापनि सां मां मन की बात करणु आयो आहियां तव्हां ॼाणाए त हिन भेरे मूंखे सभ खां वधीक चिट्ठियूं ऐं नियापा कहिड़े है विषय ते मिलिया आहिनि हीउ हिकु अहिड़ो मौज़ू आहे जेको माज़ी मौजूदा दौरु ऐं ईंदड़ वक़्त सां जुड़ियल आहे मां ॻाल्हि करे रहियो आहियां देश खे मिलियल नए प्रधानमंत्री म्यूज़ियम यानी कि अजायब घर जी हिन चोॾहीं अप्रैल ते बाबा साहिब अम्बेडकर जनम जयंती ते प्रधानमंत्री म्यूज़ियम खे देश खे सौंपियो वियो ऐं देशवासियुनि लाइ खोलियो वियो गुरुग्राम में रहंदड़ु सारथक जी खे जीअं ई मौको मिलियो त हू वञी करे पीएम म्यूज़ियम ॾिसी आहियो सार्थक जी नमो ऐप ते जेको नियापो मोकिलियो आहे सो तमामु ई घणो इंट्र्स्टिंग आहे हुन लिखियो आहे त हू सालनि खां वठी करे न्यूज़ चैनल ॾिसंदो आहे सोशल मीडिया सां जुड़ियल रहियो आहे खेसि लॻंदो त संदसि जनरल नॉलेज तमामु ई घणो सुठो आहे पर जॾहिं हू पीएम म्यूज़ियम ॾिसणु वियो त खेसि तमामु घणी हैरानी थी खेसि महिसूसु थियो त पंहिंजे देश ऐं अॻुवाननि बाबति हू कुझु ॼाणींदो ई कोन आहे हुन पीएम म्यूज़ियम बाबति अहिड़ो लिखियो आहे जंहिंसां ॼाणण जी ख़्वाहिश वधीक थी रही आहे खेसि लाल बहादुर शास्त्री जो चरखो ॾिसी करे तमामु घणी ख़ुशी थी जेको खेसि सहुरे मां सौगात तौरु मिले हो हुन शास्त्री जी पासबुक ॾिठी ऐं ॾिठो त संदसि वटि तमामु ई घटि जमा पूंजी हुई सार्थक लिखियो आहे त खेसि ॼाण कोन हुई त मोरारजी भाई देसाई आज़ादी जे हलचल में शरीक थियण खां अवल गुजरात में डिपुटी कलेक्टर हो एडमिनिस्ट्रेशन में संदसि हिकु लंबो कैरियर रहियो आहे सार्थक चौधरी चरण सिंह बाबति लिखे थो त खेसि ॼाण ई कोन हुई त ज़मीदारी खे ख़तमु करण में चौधरी चरण सिंह जो वॾो योगदानु रहियो आहे एतिरो ई न उन डो त लैंड रिफॉर्म्स में श्री पी वी नरसिम्हा राव तमाम चार चाह रख सार्थक के पी एम म्यूजियम में जान त चंद्रशेखर चार हजार किलोमीटर पैदल यात्रा कर ऐतिहासिक भारत की यात्रा कई म्यूजियम में उन्ह अटल जी शयन के डठो संदस तकररून के बुधो ए फ्र भर पो सार्थक यो पिण लिखो है म्यूजियम में महात्मा गांधी सरदार पटेल डॉक्टर अम्बेडकर जय प्रकाश नारायण ए पंडित जवाहरलाल नेहरू बाबति तमाम ई घणी वणंदड़ मालूमाति मिली आहे साथियो देश जे प्रधानमंत्रियुनि जे योगदान खे यादि करण लाइ आज़ादी जो अमृत महा उत्सव हिकु बहितरीनु वक़्तु देश लाइ इहा फ़ख्रु जी ॻाल्हि आज़ादी जो अमृत महाउत्सव हिकु आवामी हलचलि जो रूप अख़्तियार करे रहियो आहे इतिहास में माण्हुनि जो चाह वधी रहियो आहे ऐं वक़्त में प्रधानमंत्री म्यूज़ियम में नौजवाननि जो चाह वधी रहियो आहे जेको खेन देश जे अनमोल विरासत सां ॻंढे रहियो आहे दोस्तो जॾहिं म्यूज़ियम जी गाल हली रही है त मां सोचियां थो तव्हां खां कंहिं सुवाल पुछां ॾिसां त तव्हांजो जनरल नॉलेज केतिरो आहे तव्हां खे के केतिरी ॼाण आहे तव्हां नौजवानो तयार थी, थी वनो पेपर ए कलम खणो ऐं मां जेके सुवाल पुछां तिनि जवाब नमो ऐप या वरी सोशल मीडिया ते हैश म्यूज़ियम क्विज़ ते ज़रूरु मोकिलींदा इन्हनि सुवालनि जा जवाबु ॾियण सां मुल्क़ भर जे माण्हुनि जो म्यूज़ियम में चाह पैदा थींदो छा तव्हांखे ॼाण है त देश जे कहिड़े शहर में मशहूरु रेलवे म्यूज़ियम आहे जिते गुज़िरियल पंतालीहनि सालनि खां माण्हुनि खे भारतीय रेल जे विरासत खे ॾिसण जो मौको मिली रहियो आहे मां तव्हां खे हिकु क्लूथो ॾियां उते तव्हां फेरी क्वीन सैलून ऑफ़ प्रिंस ऑफ़ वेल्स खां वठी करे पायरलेस स्टीम लोकोमोटिव ॾिसी सघंदा आहियो छा तव्हांखे मालूम आहे त मुंबई में कहिड़ी म्यूज़ियम आहे जिथे तव्हां खे करंसी जो इवोल्यूशन ॾिसण लाइ मिलंदो हिते ईसवी सन छहीं सदी खां अॻु जा सिका आहिनि त ॿिए तरफ़ ई मनी पिणु मौजूद आहे टियों सवाल विरासत खालसा सा जुड़ियल आहे छा तव्हां मालूम आहे त इहो म्यूज़ियम पंजाब जे कहिड़े शहर में आहे लगड उॾाइण में हर कंहिंखे मज़ो ईंदो आए चोथों सवालु इन सां जुड़ियल है देश जो एकलोतो काइट म्यूज़ियम किथे आए मां तव्हांखे हिकु क्लू थो ॾियां जेको वॾे में वॾो लॻड़ आहे सो ॿावीह दफ़ा वॾो सोरहं फुट आहे कुझु यादि आयो या न जे न त हिकु ॿियो क्लू थो ॾियां हीउ शहर बापू सां ख़ासि लाॻापो रखंदड़ु आहे नंढपण में हर कंहिंखे पोस्ट टिकली जमा करण जो शौक़ु पर छा तव्हांखे ॼाण आहे त भारत में पोस्ट टिकली सां जुड़ियल नेशनल म्यूज़ियम किथे आहे क्लू आहे त इन्हीअ म्यूज़ियम में तव्हां फ़िल्म जा डाइरेक्टर बि थी सघंदा आहियो ऐं कैमरा ऐं एडिटिंग जे बारीकनि खे पिणु ॾिसी सघंदा आहियो चङो इहो ॿुधायो त कहिड़ो म्यूज़ियम आहे जेको भारत जे टेक्सटाइल सां जुड़ियल विरासत खे सेलिब्रेट कंदो आहे इन्हीअ म्यूज़ियम में जैन पेंटिंग्स मिनिएचर पेंटिंग्स स्कलपचर्स ऐं घणो कुझु आहे हीअ म्यूज़ियम पंहिंजे यूनिक डिस्प्ले लाइ पिणु मशहूरु आहे साथियो टेक्नोलॉजी जे दौर में इन्हनि सवालनि जवाब ॻोल्हणु तमामु सहुलो आहे इहे सुवाल मूं इन ई करे पुछिया आहिनि त नई पीढ़ीअ में चाह पैदा दिक थिए हू इन ई बाबति ॼाण हासिलु कनि हाणे म्यूज़ियम जे अहमियत खे महिसूसु कंदे घणाई माण्हू अॻिते वधी म्यूज़ियम लाइ चंदो ॾेई रहिया आहिनि घणाई माण्हू पंहिंजे क़दीम कलेक्शन्स इतिहासिक म्यूज़ियम खे सौंपे रहिया आहिनि ऐं इन्हीअ तरह हू सकाफ़ती वरिसे खे पूरे समाज सां वंडे रहिया आहिनि मां अहिड़ियुनि कोशिशिनि जी तारीफ़ करे रहियो आहियां अॼु जे मटियलु दौर में म्युज़ियम्स में कोविड प्रोटोकॉल्स खे अख़्तियार कयो वियो आहे ऐं म्यूज़ियम्स में डिजिटाइज़ेशन ते पिणु ज़ोर वधी रहियो आहे तव्हां सभिनी खे ॼाण हूंदी त अरिड़हीं मई खे पूरी दुनिया भर में इंटरनेशनल म्यूज़ियम डे करे मल्हायो वेंदो आहे इन्हीअ ते मूंखे नौजवाननि लाइ हिकु आइडिया आहे छो की इन ईंदड़ मोकिलनि में पंहिंजे दोस्तनि सां गॾिजी करे कंहिं मकानी अजायब घर खे ॾिसी अचो ऐं इन्हीअ आज़मूदे खे हैश म्यूज़ियम मेमरीस ते वंडियो इन्हीअ सां ॿियनि माण्हुनि मंझि पिणु म्यूज़ियम लाइ उत्साह पैदा थींदो मुंहिंजा प्यारा देशवास तव्हां ज़िंदगीअ में घणाई वाइदा कया हूंदा ऐं इन्हनि खे पूरो करण लाइ महिनत पिणु कंदा हूंदा पर वेझण में मूंखे हिकु अलॻि क़िस्म जे अंजाम जी ॼाण पई जेका मां अव्हां सां वंडे रहियो आहियां दोस्तो छा तव्हां सोचे सघंदा आहियो त को पंहिंजे घर मां वाइदो करे निकिरे त हू अॼु सॼो ॾींहुं शहरु घुमंदो ऐं पैसे जी लेन देन कैश में कोन कंदो आहे न मज़ेदार वाइदो दिल्ली जे ॿिनि धीअरुनि सागरिका ऐं प्रेक्षा अहिड़ो ई कैशलेस डे आउटिंग जो आज़मूदो कयो हू दिल्लीअ जे जंहिं बि हिसे में विया उते खेनि कैश ॾियण जी ज़रूरत कोन पई एतिरे क़दुरु जो स्ट्रीट फ़ूड ऐं गाॾे वारनि खे पिणु हुननि ऑनलाइन ट्रांज़ेक्शन ज़रिए पैसा ॾिना साथियो छा कोई सोचे सघंदो आहे त दिल्ली शहरु मेट्रो शहरु आहे ऐं इहो सभु कुझु सवलाई सां थी वेंदो पर यू पी आई ज़रिए लेन देन को फ़क़ति दिल्ली शहर ताईं महदूदु कोन आहे गाज़ियाबाद मां अनंदिता त्रिपाठी लिखियो आहे त गुज़िरियल हफ़्ते हूअ पंहिंजे मुड़ुस सां गॾु नॉर्थ ईस्ट घुमण वेई हुई आसाम खां वठी करे मेघालय ऐं अरुणाचल प्रदेश जे तवांग ताईं पंहिंजो आज़मूदो हुन वंडियो आहे तव्हां खे ॼाणे करे हैरतु थींदी त खेसि हेतिरनि ॾींहनि में कैश कढण जी नौबत कोन आई जिते कुझु साल अॻु में इंटरनेट जी सेवा बहितर कोन हूंदी हुई हाणे उते यू पी आई पेमेंट्स जी सहूलियत मुयसरु आहे सागरिका प्रेक्षा ऐं आनंदिता जे आज़मूदे खे ॾिसंदे मां तव्हां खे सलाह ॾींदुसि त तव्हां पिणु कैशलेस डे आऊट जो आज़मूदो वठी ॾिसो साथियो कुझु सालनि खां वठी भीम यू पी आई तेज़ रफ़्तार सां असांजे इकोनॉमी जो हिसो थी पियो आहे हाणे त नंढनि शहरनि ऐं ॻोठनि में पिणु माण्हू यू पी आई सां लेन देन करे रहिया आहिनि डिजीटल इकनॉमी सां देश भर में हिकु कल्चर पैदा थी रहियो आहे डिजीटल पेमेंट सां दुकानदारनि खे वधि में वधि ग्राहकनि खे सेवा ॾियण जो मौक़ो मिली रहियो आहे हाणे खुलनि पैसनि जो आज़ार कोन आहे कैश खणण जो ऐं एटीएम ॻोल्हण जो आज़ार ख़तमु मोबाइल ज़रिए पेमेंट ॾियणु सहुलो थी पियो आहे छा तव्हां खे मालूम आहे त नंढी नंढी ऑनलाइन पेमेंट सां देश भर में वॾी डिजीटल इकनॉमी तयार थी वई आहे हिन वक़्ति देश भर में रोज़ानो लॻभॻि ॾह लख करोड़ रुपियनि खां बि वधीक जो लेन देन यूपीआई ज़रिए थींदो आहे हाणे त मुल्क भर में फिनटेक्स सां वाबस्ता स्टार्ट अॻिते वधी रहिया आहिनि मां चाहींदुसि त जेकॾहिं तव्हां डिजिटल पेमेंट्स ऐं स्टार्ट अप इकोसिस्टम जो आज़मूदो आहे त उन खे वंडींदा तव्हांजो आज़मूदो ॿियनि घणनि ई देशवासियुनि खे हिमथाए सघंदो आहे मुंहिंजा प्यारा हमवतनी साथियो टेक्नोलॉजी सां आम माण्हुनि जे ज़िंदगियुनि में अची रही आहे जेका ॾिसण में साफ़ु ज़ाहिरु आहे टेक्नोलॉजी दिव्यांग साथियुनि जे अदभुद ताक़त जो फ़ाइदो देश ऐं दुनिया भर खे पहुचाइण में मदद करे रही आहे असांजा दिव्याग भाउर ऐं भेनरूं छा करे सघन्दा आहिनि इहो असां टोक्यो पैरालम्पिक्स में ॾिठो आहे रांदियुनि जिया हुनुरु अदब ऐं ॿियनि घणनि खेत्रनि में कमाल करे रहिया आहिनि पर जॾहिं खे टेक्नोलॉजी जी ताक़त मिलंदी तो हू वॾा वॾा मुक़ाम हासिल करे वठंदा आहिनि तंहिं करे अॼु देश दिव्यागस लाइ ज़खीरनि ऐं इन्फ्रास्ट्रक्चर के अडण में रुधियलु आहे इन्हीअ ॾिस में घणाई इदारा ऐं स्टार्ट अप्स कमु करे रहिया आहिनि तंहिं में वॉइस ऑफ़ स्पेशली एबल्ड पीपल जेका नवनि नवनि वज़न खे अॻिते वधाए रही आहे दिव्यांग कलाकारनि हुनर खे दुनिया भर ताईं पहुचाइण नई कई वॉइस ऑफ स्पेशली एबल्ड पीपल कलाकारनि जे पेंटिंग्स खे डिजिटल आर्ट गैलरी जे रूप में तयारु कयो आहे सदन असीम ताक़त ऐं हुनर जो पतो इहा आर्ट गैलरी मिसाल आहे हू पंहिंजी ज़िंदगी जे मुश्किलातुनि जो मुक़ाबिलो कंदे कीअं न अॻिते वधंदा आहिनि जेकॾहिं तव्हां बि कंहिं दिव्याग साथीअ खे संदसि हुनर खे सुञाणींदा आहियो त डिजीटल टेक्नोलॉजी ज़रिए इन्हीअ खे दुनिया अॻियां ज़रूरु आणियो मुंहिंजा प्यारा देश जे घणनि हिसनि में तमामु घणी गर्मी पइजी रही आहे वधंदड़ गर्मी में पाणी खे बचाइण असांजी ज़िमेवारी आहे थी सघे थो अवां वटि पाणी जी अणाहट कोन हुजे पर उन्हनि हज़ारे लखे माण्हुनि बाबति सोचियो जिन वटि पाणी जी सख़्तु खोट आहे उन्हनि लाइ पाणी जो हिकु हिकु फोड़ो अमृत बराबर आहे दोस्तो आज़ादी जे पंजतरि साल में आज़ादी जे अमृत महा में देश जिन वाइदनि ते अॻिते वधी रहियो आहे तंहिं में हिकु आहे पाणीअ खे बचाइण अमृत महोत्सव दौरान देश जे हर हिक ज़िले में पंजतरि अमृत तलाउ तयारु कया वेंदा तव्हां अंदाज़ो लॻाए सघंदा आहियो त केतिरी न वॾी कारवाई आहे उहो ॾींहुं दूरि कोन आहे जॾहिं अवां जे शहर में पंजतरि अमृत तलाउ हूंदा मां तव्हां सभिनी खे ख़ासि करे नौजवाननि खे चवंदुसि त हू इन कम बाबति ॼाण हासिलु कनि ऐं इन जी ज़िम्मेवारी पाण ते हमवारु कनि जेकॾहिं तव्हां जे इलाइक़े में आज़ादी जे हलचलि जो इतिहासु आहे कंहिं सिपाही जी यादगिरी आहे त इन्हीअ खे अमृत तलाउ सां जोड़े सघंदा आहियो मूंखे ॼाणे करे खु़शी थी रही आहे त अमृत तलाउ जो अंजाम करण खां पोइ घणनि ई हंधनि ते तेज़ रफ़्तार ते कमु हली रहियो आहे मूंखे उत्तर प्रदेश जे रामपुर पटवाई ग्राम पंचायत बाबति ॼाण मिली आहे उते हिकु तलाउ हो जेको कचिरे सां भरियलु हो पर कुझु ई हफ़्तनि जे अंदरि मकानी मानन, मकानी स्कूल जे ॿारनि उन ई तलाउ सफ़ाई करे उन जी सूरत ई मटाए रखी हाणे उन ई तलाउ आसे पासे चौदीवारी फूड कोटस फुहारा रोशनी ऐं बियूं सहूलियतूं बर्पा कई वयूं आहिनि इन्हीअ कामयाबी जे लाइ मां रामपुर जे पटवाई ग्राम पंचायत ॻोठ वारनि ऐं उतां जे ॿारनि खे घणियूं घणियूं वाधायूं थो अणाठ मौजूदगी देश जे तरक़ीअ ऐं रफ़्तार खे मुतासिर कंदी आहे तव्हां ध्यानु ॾिनो हूंदो त मां मन की बात में साफ़ सफ़ाई सां गॾोगॾु गड़। पाणीअ खे बचाइण ते ज़ोर ॾींदो आहियां असांजे ग्रंथनि में साफ़ चहल आहे पानीयम परमम लोके जीवनामम जीवनम समृतम माना संसार में पाणी हर कंहिंजे ज़िंदगी जो आधार आहे ऐं पाणी वॾे में वॾी दौलत आहे तंहिं करे असांजा पाणी खे बचाइण ते ज़ोर ॾींदा रहिया वेदनि खां वठी करे पुराणनि ताईं हर जॻहि पाणी खे बचाइण तलाउनि ऐं खूअनि खे अॾणु माण्हू जी समाजी ऐं रूहानी ज़िमेवारी करे कोठियो वियो आहे वाल्मीकि रामायण में पाणी जे ज़ख़ीरनि खे जोड़णु ऐं पाणी खे बचाइण ते ख़ासि ज़ोर ॾिनल आहे साॻिए तरह इतिहास जे शागिर्दनि खे ॼाण हूंदी त सिंधु सरस्वती ऐं हड़प्पा सकाफ़त दौरान भारत में पाणी सां वाबस्ता सा तरक़ी कयल इंजीनियरिंग हूंदी हुई क़दीम दौर में घणनि ई शहरनि में पाणी जा ज़ख़ीरा पाण में ॻंढियल हूंदा हुआ ऐं उन दौर में आदमशुमारी पिणु घणी कोन हूंदी हुई क़दीम ज़ीरा पिणु घणा हुआ पोइ बि पाणी खे बचाइण ते सुजाॻी हुई पर अॼु हालतूं उबतड़ आहिनि मुंहिंजी तव्हां खे अपील आहे त पंहिंजे इलाइक़े में कदीम तलावनि खूअनि ऐं ढंढनि बाबति ॼाण हासिलु करियो अमृत तलाव कारवाई ज़रिए तव्हां जे इलाइक़े खे पिणु सुञाणप मिलंदी इन्हीअ सां शहरनि ऐं ॻोठनि में मकानी घुमण जा हंद पैदा थींदा ऐं माण्हुनि खे जो मौक़ो पिणु मिलंदो साथ पाणीअ सां असांजो मुस्तक़बल जुड़ियल आहे इन्हीअ में असांजे पूरे समाज जी ज़िमेवारी जि जुड़ियल आहे इन्हीअ लाइ सदियुनि खां वठी करे अलॻि समाज अलॻि अलॻि कोशिशू कंदा रहिया मिसाल तौरु कच्छ जे रण जी हिकु क़ौम ਮਾਲਧਾਰੀ ਪਾਣੀ ਕੇ ਬਚਾਣ ਲਾਇ ਵਰਦਾਸ ਨਾਲੇ ਜੀ ਇੱਕ ਕਾਰਵਾਈ ਕੰਦੀ ਆਏ ਇਨੀਏ ਤਹਿਤ ਨੰਨਾ ਨੰਡਾ ਖੂਆ ਖੋਟਿਆ ਵਿਨੈ ਇਨੰਜੇ ਬਚਾਉਣ ਲਾਇ ਆਸ-ਪਾਸੇ ਵਣ ਲਗਾਇਆ ਵਿਨੈ ਸਗੀ ਤਰ ਮੱਧ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਜੀ ਭੀਲ ਕੋਮਾ ਪਣ ਪਾਣੀ ਕੇ ਬਚਾਣ ਲਾਇ ਹਲਮਾ ਕਾਰਵਾਈ ਕੰਦੀ ਆਏ ਇਨੀਏ ਤਹਿਤ ਪਾਣੀ ਜੇ ਮਸਲਨ ਕੇ ਦੂਰ ਕਰਨ ਲਾਇ ਉਹ ਇੱਕ ਹੰਦ ਯਕਮਸ਼ ਥੀਨੈ ਹਲਮਾ ਕਾਰਵਾਈ ਜ਼ਰੀਏ इलाइक़े में पाणी जी अणाठ दूर दूर खे दूरि कयो वियो आहे ऐं ज़मीन अंदरु पाणी जी समत पिणु वधी आहे दोस्तो जॾहिं असां सभिनी जे दिलनि में इहा ज़िम्मेवारी अची वञे त पाणी जी अणाठ दूरि थी सघे थी अचो त आज़ादी जे अमृत महा में पाणीअ खे ऐं ज़िंदगीअ खे बचाइण जो अंजाम करियूं असां पाणी जे हर हिक फोड़े खे बचाईंदासीं ऐं हर हिक ज़िंदगी बचाईंदासीं मुंहिंजा प्यारा देशवास तव्हां ॾिठो हूंदो त कुझु ॾींहं अॻु में मूं पंहिंजे नौजवान साथियुनि सां शागिर्दनि सां परीक्षा पे चर्चा कई इन्हीअ चर्चा दौरान कुझु शागिर्दनि चयो त खेनि एक्ज़ाम्स में मैक्स खां भउ लॻंदो आहे साॻी ॻाल्हि ॿियनि शागिर्दनि पिणु लिखी आहे मूं तय कयो त इन्हीअ मौज़ूअ खे चर्चा में खयो वेंदो साथियो मैक्स हिकु अहिड़ो मौज़ू आहे जंहिं ते असां भारतवासियुनि खे भउ न थियणु घुर्जे छाकाणि त मैथ्स ते दुनिया भर में वधि में वधि खोजना ऐं योगदान भारत ॾिनो आहे ॿुड़ी यानी की ज़ीरो जी अहमियत तव्हां खे मालूम हूंदी तव्हां इहो पिणु ॿुधो हूंदो त जेकॾहिं ज़ीरो जी खोज न थिए हा त दुनिया भर में साइंस एतिरी तरक़ी कोन करे सघे हां कैलकुलेस खां वठी करे, करे कम्प्यूटर्स ताईं इहे सभई साइंस जूं इजादूं ज़ीरो ते बुनियादु रखनि थियूं भारत जे हिसाब माहिरनि ऐं विद्वाननि एतिरे क़दुरु लिखियो आहे त यति कंचित वस्तु तत सर्व गणतेन बिना नाही माना इन ब्रह्मांड में जेको कुछ भी आहे सो मैथ्स से आधार रखे तो तव्हां साइंस जी पढ़ाई याद करियो त मतिलब समुझ में अची वेंदो साइंस जो हर हिकु फॉर्मुला हिसाबनि ते बुनियादु रखे तो न्यूटन जो ला हुजे या वरी आइंस्टीन जी मशहूर इक्वेशन ब्रह्मांड सां जुड़ियल पूरी साइंस हिसाबनि ते ई आधार रखे थी हाणे त साइंसदान थिओरी ऑफ़ एवरीथिंग जी चर्चा करे रहिया आहिनि यानि हिकु फॉर्मुला जंहिंसां ब्रह्मांड जे हर शइ जी व्याख्या थी सघे असां जेकॾहिं ॿुड़ी यानि की ज़ीरो ॾिठो आहे त असां बेहंत यानि की इन्फिनिट खे पिणु ज़ाहिरु कयो आहे आम तौर ते असीं मैक्स में मिलियन बिलियन ऐं ट्रिलियन जी ॻाल्हि कंदा आहियूं पर वेदनि में ऐं असां जे भारतीय मैक्स में इहा गणप अञा घणो अॻिते वञे थी असावट एक कदीम श्लोक मशहूर आहे एकम दशम शतम चेव सहस्रम अयंतम तथा लक्षम च न्यंतम चेव कोटीह अभ्रदम एवच वरंदम खरवो नरखरव च, च। पद्मह च सागरह अत्यंतम मध्यम परादह च दश वृद्ध क्रमम इन्ही श्लोक में नंबरनि के सिलसिलेवार ॿुधायो वियो आहे सौ हजार अयुत, लख ऐं कोटी यानी की करोड इन्ही तरह ये अंग शंख, पदम ए सागर ताई एक सागर जी आहे सतवंजा बुड यानि की एक पुठिया सतवंजा बुड एतिरो ई न पर अॻिते पिणु अंग आहिनि ओ घ ऐं महोग हिकु महोग माना ॿाहठि ॿुड़ियूं हिक जे पुठियां ॿाहठि ज़ीरो लगाइणु असां एतिरो वॾो अंगु दिमाग़ में रखे पिणु कोन था सघूं पर भारतीय हिसाबनि में इन्हीअ जो इस्तेमालु हज़ारे वरनि खां हली रहियो आहे वेझण में मूंसां इन्टेल कंपनी जे सी ईओ कई हुन मूंखे हिकु पेंटिंग ॾिनी जंहिं में वामन अवतार ज़रिए

दोस्तो असां भारतियुनि लाइ हिसाब कॾहिं बि ॾुख्यो विषय कोन रहियो आहे इन जो कारण आहे असांजा वैदिक हिसाब अॼोके दौर में वैदिक हिसाब लाइ क्रेडिट वञे थी श्री भारती कृष्ण तीर्थ जी महाराज हुन कैलकुलेशन जे क़दीम सिरिश्ते खे ज़िंदह कयो ऐं इन्हीअ वैदिक मैक्स जो, जो नालो ॾिनो वैदिक मैक्स जी ख़ासियत आहे त सैकेंड अंदरि तव्हां ॾुखे में ॾुखिया सुवाल हलु करे सघंदा आहियो अॼुकल्ह त सोशल मीडिया ते वैदिक हिसाब किताब सेखारण वारा वीडियोस पिणु मौजूदु आहिनि साथियो अॼु असां सां वैदिक हिसाब किताब सेखारींदड़ कोलकाता जा गौरव टेकरीवाल असां सां गॾु आहिनि हू गुज़रियल अढाई ॾहाके खां वठी करे वैदिक मैक्स सां जुड़ियल आहिनि ऐं इन्हीअ खे अॻिते एक वधाए रहिया आहिनि अचो त साणनि ॻाल्हि ॿोल करियूं गौरव जी नमस्ते नमस्ते सर मूं ॿुधो आहे त वैदिक मैक्स में तव्हां घणो चाहु रखंदा आहियो इन्हीअ विषय बाबति कुझु ॼाण ॾींदा साईं वीह साल अॻु में मूं जॾहिं बिज़नेस स्कूल लाइ अप्लाए कयो त कॉम्पिटेटिव एग्ज़ाम्स ईंदो हो जंहिंजो नालो हो कैट तंहिं में हिसाब जा घणाई सुवाल हूंदा आहिनि जिन खे तमाम ई घटि वक़्त जे अंदरु हलु करणो हूंदो आहे मुंहिंजी मा माउ मूंखे स्वामी श्री भारती कृष्ण जी महाराज जो, जो वैदिक गणित किताबु आणे ॾिनो तंहिं में सत्रहं सूत्र ॾिनल आहिनि इन्हीअ में मैक्स तमामु ई सवले नमूने आहे किताब पढ़ंदे मुंहिंजो चाह वधी वियो ऐं मूंखे सम्झ में आयो त इहो विश्व भारत जी देन है, असांजी धरोहर है, जंहिंखे पूरी दुनिया भर में पहुचाइणो आहे तॾहिं खां वठी करे वैदिक मैक्स जो आलम भर में प्रचार करे रहियो आहियां छो त मैक्स जो हर कंहिंखे भउ आहे ऐं वैदिक मैक्स वधि में वधि सवली आहे गौरव जी केतिरे अर्से खां वठी करे कम में शामिलु आहियो मां लॻभॻि वीहनि सालनि कम में रुधियलु आहियां माण्हुनि में सुजाॻी कहिड़े तरीक़े सां आणींदा आहियो असां स्कूलनि में तरबियत ॾींदा आहियूं ऑनलाइन क्लास हलाईंदा आहियूं वैदिक मैक्स फोरम इंडिया इदारे ज़रिए ऑनलाइन चोवीह कलाक वैदिक मैक्स पाढ़ींदा आहियूं गौरव जी तव्हांखे ॼाण आहे त मां ॿारनि सां ॻाल्हाइणु पसंदि कंदो आहियां ऐं मौक़ा ॻोल्हींदो आहियां मूंखे आज़मूदो आहे त ॿारनि मंझि मैक्स लाइ भउ आहे तंहिंखे कढणु घुरिजे ऐं असां वटि घणाई तरीक़ा आहिनि जंहिंसां इन इहे भाव खे दूर करे सघिजे थो भारत में मैक्स को नओ विषय कोन आहे असां वटि मैक्स जी कदीम परंपरा रही आहे त इम्तिहाननि में मैक्स जो डपु कढणु घुर्जे तव्हांजो कहिड़ो राइ आहे सर ॿारनि मां मैक्स जो डपु कढण लाइ वैदिक मैक्स वधि में वधि असरायती आहे अॼु ॿारनि खां वठी करे माइटनि ऐं टीचरुनि में पिणु एग्ज़ाम्स बाबति टेंशन आहे आम रवाज़ी हिसाबनि जे भेट में वैदिक मैक्स पंद्रहं सौ दफ़ा वधीक तेज़ आहे जंहिं सां में कॉन्फिडेंस ईंदो है ए दिमाग पण डुड़ंदो असा -गड़ है असां वैदिक मैक्स सां गॾोगॾु योग पिणु शुरू कयो आहे त बार अखियूं बंद करे हिसाब कंदा ध्यान ध्यानु करण जी जेका परंपरा है तंहिं में हिसाबु करणु ध्यान जो हिकु को प्राइमरी कोर्स आहे राइट सर गौरव जी सुठो लॻो त तव्हां इन ई कम में जुड़ियल आहियो ऐं तव्हां जी माउ तव्हां हिकु नई राह ॾिनी अॼु लखे ॿार इन्हीअ राह ते हली रहिया आहिनि मुंहिंजे तरफ़ां तव्हांखे घणियूं घणियूं वाधायूं महिरबानी साईं मां तव्हां जो शुक्रगुज़ार आहियां जो वैदिक मैक्स खे तव्हां अवलियत ॾिनी है, आहे ऐं मूंखे चूंडियो आहे असां तव्हांजा थोरा आहियूं महिरबानी नमस्कार नमस्ते साईं साथियो गौरव जी ॿुधायो त कीअं न वैदिक मैक्स ज़रिए आम रवाज़ी मैक्स खे सवलो बणाए सघिजे थो नफ़क़ति एतिरो पर वॾा वॾा साइंटिफिक मसइला पिणु दूर था करे सघजनि मां चाहींदुसि त सभई माइट पंहिंजे ॿारनि खे वेदिक मैक्स सेखारनि सनन कॉन्फिडेंस वधंदो सदन एनालिटिकल ताक़त वधंदी ऐं गॾोगॾु -गड़ भउ पिणु ख़तम थी वेंदो मुंहिंजा प्यारा देशवास मन की बात में अॼु असीं म्यूज़ियम्स खां वठी करे मैक्स बाबति ॻाल्हायोसीं इहे सभई मौज़ूअ तव्हां जे सां मन की बात जो हिसो थींदा था वञनि तमाम मुख्य अगते पिण नमो ऐप ए मे गव ते सलाह मोकिन्दा कर इंदड़ डि में देश में ईद जो त्यौहार अच्वारो आए टी मई ते अखंड तीज ए भगवान परशुराम जी जयंती मलाई महई वेंद वैसाख बुद्ध पूर्णिमा जो त्यौहार इंदो ये सभी सब त्यौहार सब्र पाक दान ए भाईचारे ज्योहार तीन के इंदड़ त्यौहार जो शुभकामनाओं इन्हनि त्योहारनि खे खु़शीअ ऐं भाईचारे सां मल्हाईंदा इन्हनि त्योहारनि मंझि कोरोना ख़िलाफ़ु सुजाॻ पिणु रहणो मास्क लॻाइणो आहे वक़्त बे वक़्तु हथु धोइणा आहिनि सलामती जा उपाउ पिणु वठणा आहिनि मन की बात में अवां मुलाक़ात थींदी अव्हां जे मोकिलियल सलाहनि ऐं नवनि विषयनि चर्चा थींदी थीं थी, तेसी ताईं मोकल ॾींदा तव्हां जी घणी